अउ नून बसिया के धारी जी। ये छत्तीसगढ़ के ठेठरी खुरमी, बने लागे इहाँ सुहारी जी। इहाँ मया रूपी भात चुरे, भरे रहिथे गा हड़िया, ओकरे सेती कहिथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। काकरो घर होय, काकरो घर कोई सगा आय, एक घाव पूछथे जरूर, जेवन करके जाबे ना। मया रूपी भात हमेशा चुरे रहिथे, ये छत्तीसगढ़ हरे। त जी, अउ छत्तीसगढ़ ते झांक के देख, हमर गांव देहात के घर के रंधनी रहा, हर से कभी बारी बखरी में साग सब्जी के दिन आथे, अउ साग सब्जी के भी आनंद कइसे आथे छत्तीसगढ़ में, हमर गांव देहात में कइसे गा? अइसे रंधनी डहा झांकबे त का का साग दिखथे नहीं? देखो भला एक बार रंधनी डहा झांको, का का दिखथे? कि आलू के साग जइसे सबो में समाथे, जिमी कांदा हा खाए में बड़ा मजा आथे। वाह। आनंद आ जाथे न वो। आलू के साग जइसे सबो में समाथे, जिमी कांदा हा खाए में बड़ा मजा आथे। रमकलिया तुमा कुमड़ा खट्टा मही में, भजिया डबका ले तो कर लियो नहा दही में। पालक के पटवा अउ कांदा के भाजी, अभी जाड़ में आनंद लगा कोमल। हाँ। कि पालक के पटवा अउ कांदा के भाजी, अउ दार मुनगा में कोमल हो जाथे राजी। कुंदरू करेला के भुंजहा मितानी, अउ सेमी बरबट्टी सुन के आथे मुंह में पानी। कि बंगाला के चटनी ला चाट के सब खाथे। बताओ भला, बंगाला के चटनी कोई खइता करथे का? चाट के खाथे भी। एक बार जेवन परोस दे कोनो थारी में, पूरा चट कर जाथे भी। ये बंगाला के चटनी हे कि बंगाला के चटनी ला चाट के सब खाथे, अउ आमा के चटनी ला बांट के सब खाथे। कम मया भरे थे आमा के चटनी में, कहूँ में कोई खाए, मैं खा तो चटनी खावे का, एक बार पूछथे, ये आमा के चटनी के मया देखो। कि बंगाला के चटनी ला चाट के सब खाथे, अउ आमा के चटनी ला बांट के सब खाथे। कि फोरन मा मिरी गोंदली सरसों संग जीरा, अउ भात संग सुवाद आथे ककड़ी अउ खीरा। कि अउ अभी जाड़ा म का, जाड़ा म विशेष का लगथे? कि फोरन मा मिरी गोंदली सरसों संग जीरा, अउ भात संग सुवाद आथे ककड़ी अउ खीरा। अउ बटकी मा बासी बासी संग में मुरई भांटा। वाह। एक बार खा ओला तहन फुस फुस, फुस फुस, बार बार टाटा। ये वाकई इतना आनंद आता है, छत्तीसगढ़ के खान पान बड़ा आनंद से भरे पूरे, आनंद आ जाता है। जतका खाए में आनंद आथे, वतका सुरता करे में बड़ा आनंद आ जाथे। कैसे महोदय? ये हमर छत्तीसगढ़ के खान पान है। अब वही आप एला विशेष रूप से संजो हो, छत्तीसगढ़ के हमर संस्कृति ला, छत्तीसगढ़ के हमर संस्कार ला, छत्तीसगढ़ के जिनिस दिखत हे, हमर गांव के जिनिस दिखत हे, माटी के जिनिस दिखत हे। अउ बड़ दिन बाद नाम सुने रहे हो कोमल भैया जिन आप वो कहो, आज वो देखे ल मिलिस मोला आपके जन फटाका फोड़े के जिनिस कहो ना, हाँ। गजकुंडी नाम सुने रहे हो महू मा, आज बहुत दिन बाद देखे ल मिलिस हे। मैं अपन आप ला सौभाग्यशाली मानत हूँ, वो जुन्ना जिनिस मन पर दिन नंदा गे हे या कहूँ कहूँ नंदाए नहीं हे, लुका गे हे, ते जिनिस हमला देखे के मौका मिलिस। मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ आप सब ला, जेन अतका बड़े सहेजे के प्रयोग करे हो, सहेजे के प्रयास करे हो। अब ले मैं आप सब युवा साथी मन के बात उमेश भाई करिस हे, वाकई आज के युवा साथी अनवरत रूप से हर काम में कुछ न कुछ व्यस्त रहिथे। तो मेरे कविता आज के युवा पीढ़ी मन ला, युवा साथी मन ला मैं सौंप के जात हूँ और कविता में मैं कुछ भाव रखे के प्रयास करे हूँ, जेला आप सब कहीं कहीं सुने हो कि टूरी टूरा दिखत हावय स्टाइल में, कहूँ जाबे त हर तरफ यही नजर आथे। हर तरफ आधुनिकता के दौर के साथ हम ज्यादातर जुड़ गए हैं, पर जुड़ना कहाँ है, जुड़ना कैसे है, प्रयोग कैसे करना है, एमे हमला समीक्षा करे के जरूरत है। सकारात्मक सोच लाना बहुत ज्यादा जरूरत है। आज के हर युवा करा, हर सियान करा, हर जवान करा, जवान छोड़ दे, लइका मन कर सब कर मोबाइल है, लेकिन मोबाइल के प्रयोग कैसे, कहाँ, कब और कितना करना है, एकर लिए हमला समीक्षा करना है और संस्कार देना बहुत जरूरी है, बहुत ज्यादा जरूरी है। नहीं तो आने वाला 5 से 10 साल में जो गंभीर परिस्थिति जो निर्मित होही या उत्पन्न होही, वो परिस्थिति के जिम्मेदार अउ कोई नहीं, आप हम में से सियान और जिन हमर संस्कार देने वाला जतका आप बड़े हम, वो संस्कार हम दोषी रहिबो। एकर आप हमला स्वीकारे लगही बात ला। जो आज के दौर चलत हे, वो में हमला सकारात्मकता देना है। जेन ओकर मानसिकता में कहीं से कहीं नकारात्मकता आ जात हे, ये समीक्षा करे के चीज हे, आप हम चिंतन में रखने विषय ला। ये बात मैं आप सबके बीच में सौंकत हूँ का कि टूरी टूरा दिखत हावय स्टाइल में, अउ सब झन बिजी हे वही दे मोबाइल में, है ना? कि टूरी टूरा दिखत हावय स्टाइल में, सब झन बिजी हे वही दे मोबाइल में। हाँ मया राखे हे हल्का स्माइल में, कि मया राखे हे हल्का स्माइल में। अउ कोमल भैया बिजी हे अपन कामे, मोबाइल में। ये मोबाइल के, अउ आज की युवा पीढ़ी या कोई भी मोबाइल के सबसे ज्यादा प्रयोग कहाँ करथे? बताओ भला, जब मोबाइल पहली आइस तो सबसे ज्यादा प्रयोग कहाँ करे? बात करे में। सबसे ज्यादा मोबाइल के प्रयोग आज कहाँ होथे? मोबाइल ले भी जाथे त पहली उही ला चेक करथे, का बूता करथे? सेल्फी कैमरा के। मैं बताऊं, ऐसे सेल्फी में मुसले मुस्काथे, ये मोबाइल के बड़का प्रयोग हे। हाँ, ऐसे सेल्फी में मुसले मुस्काथे, व्हाट्सएप फेसबुक में सबला देखाथे। ऐसे सेल्फी में मुसले मुस्काथे, व्हाट्सएप फेसबुक में सबला देखाथे। दाई ददा के कमई मा इतरा के घंटा भर ले अनलिमिटेड गोठियाथे। जे कभू भीजे नहीं हे पसीना के आइल में, जे कभू भीजे नहीं हे पसीना के आइल में, उही मन बिजी हे वही दे कामे? मोबाइल में। अउ सबके भरे हावय फुल एमबी डाटा। किसी का खाली है क्या? आजकल आदमी एक पहर के भोजन ला छोड़ देथे, हव, एक घाव के जेवन छोड़ देथे, लेकिन मोबाइल में डाटा खाली नहीं रहे। एक घाव भूखे रह जाए, लेकिन डाटा बिल्कुल खाली नहीं रहे, है ना? कि सबके भरे हावय फुल एमबी डाटा, अउ मन खाए नहीं आलू अउ भाटा। सबके भरे हावय फुल एमबी डाटा, कोनो खाए नहीं आलू अउ भाटा। कहूँ सनवा दे वो मन ला आटा, हाथ जोड़े जोड़े कहिथे दाई टाटा। तब तो भेजव वइसन ला इजराइल में, तब तो भेजव वइसन ला इजराइल में, जेमन बिजी हे अपन मोबाइल में। मोबाइल में ये सकारात्मक होना चाहिए मोबाइल के प्रयोग, नकारात्मक नहीं। अउ ये मोबाइल ऐसे हरे, ये मोबाइल के किस्सा आजकल अरगरहा सुनावत हे, तोर हमर सबके घर के साग ला जनावत हे, दुरिहा के मन जान डरथे, हाँ, गोठियाई ताने। ये मोबाइल के किस्सा अरगरहा सुनावत हे, तोर हमर सबके घर के साग ला जनावत हे। आजकल रोवत लइका ला घलो इही इच्छा मनावत हे। काबर? काबर के में का कच्चा बादाम, कच्चा बादाम गाना सुनावत हे। वाह, वाह, वाह। बड़ा आनंद के पल हे। चलो, ये मोबाइल में हम जब भी प्रयोग करन तो सकारात्मकता लान, ये मैं आपके बीच में चिंतन और समीक्षा के विषय छोड़ के जावत, बेरा पहात हे। आप सबके बीच में मैं पौरी प्रणाम करत, फिर से आप सबला हमर ये छत्तीसगढ़ स्थापना दिवस के बहुत बहुत बधाई देत, हमर छत्तीसगढ़ महतारी के पौरी में प्रणाम करत, ये बड़का उदीम कोमल भैया अउ हमर ये सिद्धि विनायक तूफानी जेन गर्रापार के साथी हे, जेन मिल के करे हे, कले मैं आप सबला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना देत, आप सबके मेहनत बने रहे। अउ कोमल भैया, अइसने करथन कथो, लेकिन वाकई आपके अइसने ना बहुत बड़े हो गए। एक बात मैं कहना चाहत हूँ कि कतरा कतरा समंदर हो जाएगा, किसी को ज्ञान नहीं था, मुट्ठी में कैद वो अंबर हो जाएगा, शायद किसी का ध्यान नहीं था। कतरा कतरा, कतरा कतरा मतलब बूंद बूंद, कि कतरा कतरा समंदर हो जाएगा, किसी को ज्ञान नहीं था, मुट्ठी में कैद वो अंबर हो जाएगा, किसी का ध्यान नहीं था। और आप सबके मेहनत को मैं प्रणाम करता हूँ तूफानी ग्रुप के साथियों, क्योंकि आज के दिवस में और इतने कम बजट में इस कार्यक्रम को सफल बनाना आसान नहीं था। आपने इतने मेहनत के साथ, इतने तन्मयता के साथ कार्यक्रम को संपन्न करते हैं। आप सभी को बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। छत्तीसगढ़ महतारी के कोरा में आप हम सबके मया सदैव बने रहे, ये भाव के साथ चलो आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बेरा के साथ जुड़त एक बार जयकारा हो जाए। बोल छत्तीसगढ़ महतारी की।